पिलाने आज आम यही क्लास रे अनुशीलनी 1 रो क्वेश्चन आंसर डिस्कशन करिबा। तेणु एक नंबर कौन देला? एक नंबर देछि जे a इक्वल टू जदि 1 2 3 4 हेले उक्ति गुड़िक मध्यरु ठीक उक्ति लगी t आ भूल उक्ति लगी f लेख। माने जोटा ठीक थिबो सेटा हमें t लिखिबा आ जोटा भूल थिबो सेठी f लिखिबा, अर्थात ट्रू आ फॉल्स। तेणु देखो फास्ट क्वेश्चन देखो तामाने ए सेट रे 1 2 3 4 चारटा उपादान अछंती तामाने जेटे 3 बिलोंग्स टू ए ताल 3टा ए सेट गोटे उपादान कि ना सर? हाँ गोटे उपादान। तो ठीक है हमें टी लिखिबा। तापरे जोटे देखो 5 बिलोंग्स टू ए कि तुम कह जे नाइ सर 5 उपादान टी ए सेट नाही सेति एटा भूल है जिवो तेणुटा फॉल्स हम बुझिल। तापरे 4 डज नॉट बिलोंग्स टू ए 4 कोन ए सेट गोटे उपादान नुहे कि तुम कह सारे ए सेट गोटे उपादान अटे तेणु एटा भी कौन अछि भूल अछि। जदि भूल अछि ताले हम लिखिबा एफ फॉल्स। ओके तापरे आईवी आईवी देले जे 7 डज नॉट बिलोंग्स टू ए तामने 7 रा ए सेट गोटे उपादान नुहे तेणु एटा ठीक अछि। जदि ठीक अछि एटा लिखिदा हमें ट्रू। देखो 3 दी पटे कुटल बंधन दिया है। कुटल बंधन दिया है माने तुम जानि दियो जे एटा 3टा गोटे सेट को बुझोइला। जदि सेट को बुझिला बिलोंग्स टू ए हबो कि ना हबो नाही एटा भूल है जिवो। खाली जदि 3 थांता ताले ठीक है थांता बुझिला, किंतु 3 जदि देला गोटे सेट को बुझेला एति बुझिलो। तापरे वीआई देखो जे 3 सेटटा उपसेट ए सेट गोटे उपसेट कि तुम हाँ सर देखो 3टा ए सेट गोटे उपसेट तेणु एटा हमर टी है जिवो ट्रू। क्लियर हला देखि तापरे वी डबल आई देखो 3 उपसेट ए हबो कि नाही भूल है जिवो। जदि दी पटे ए भलिया कुटल बंधन थान ताले ठीक है थांता तेणु एटा भी भूल है गेला। तापरे 3 4 बिलोंग्स टू ए तेणु बिलोंग्स टू ए हबो नाही। जदि 3 4 ए जो कुटल बंधन न थांता ताले कोन थांता ठीक है थांता। जदि कुटल बंधन दे देछि सेति भाई भूल है जिवो। आई एक्स थिला 3 4 बिलोंग्स टू जो उपसेट ए तुम ये सर ठीक अछि तेणु 3 4 गोटे सेट को बुझेला तेणु सेटा ए सेट गोटे उपसेट आ उपसेट ए ही परिबो कारण 3 और 4 उपादान ए सेट रे अछि बुझिला। 3 4 गोटे सेट को बुझेला एठरे तेणु एठारे मध्ये एटा टी हबो। तापर एक्स एक्स देछि 1 2 3 4 बिलोंग्स टू ए हबो नै। जदि कुटल बंधन दिया हि न थांता ताले बिलोंग्स टू ए थांता तेणु एटा फॉल्स है जिवो। तापर देला जे एक्स आई 1 2 3 4 बिलोंग्स टू ए तेणु 1 2 3 4 गोटे सेट बुझेला तेणु ए सेट उपादान ए सेट रे भी अछंती तेणु एटा ठीक हबो। जदि ठीक हैला एठी हमें टी लिखिबा बुझिला ती। ओके हला हमर सही गला 1 नंबर। तो हमें 2 नंबर देखिबा। 2 नंबर देखो 2 नंबर देला जे उपसेट अधिसेट समान चिन्ह बिलोंग्स टू डज नॉट बिलोंग्स टू संकेत मानक मध्यरु उपयुक्त संकेत बाछि निम्नस्थ शून्य स्थान पूर्ण गुड़िक शून्य स्थान गुड़िक पूर्ण कर। देखो एटा बहुत इजी अछि कोन देला हमकु ना सर प्रथम क्वेश्चन देला जे ए इक्वल टू कोन एबीसी एबीसी गोटे सेट बुझिला तेणु एटा ए सेट कोन हबो गोटे उपादान हबो। जदि उपादान हबो आमे लिखिबा बिलोंग्स टू बुझिला। तापरे ला जे एटा देखो ए गोटे सेट उठर बुझेला एबीसी गोटे सेट बुझेला। जदि गोटे सेट बुझेला ए गोटे सेट बुझेला लेट कोन हबो उपसेट हबो। सी ए बी आ ये ए बी सी देला तेणु देखो आकु उल्टेले भी सी ए बी हे जिवो तेणु एटा समान हबो एवं उपसेट भी लिखि परिबो आकु समान हे परिबो आउ किंबा उपसेट भी हे परिबो। दीटा लिखले हबो देखो समान लिखले ठीक हबो उपसेट लिखले भी ठीक हबो हैला किंबा दीटा लिखले भी ठीक हबो तेणु गोटे लिखिबो। क्लियर दुटा लिखिबो गोटे लिखिबो किंतु एटा दीटा हे परिबो। डी टा हला कोन देखो डी उपादानटा ए बी सी नाही देना एठी डज नॉट बिलोंग्स टू हबो। तापर बी सी ए सी बी भितर अछि तेणु एटा उपसेट हे गला बुझिला। तार ए बी सी ए बी तेणु देखो एठी कोन हबो एटा अधिसेट हे कारण ए बी टा ए बी सी भितर अछंती तेणु एटा अधिसेट हे गला बुझिला। सबसेट सुपरसेट जो कहउछ आमे क्लियर। नेक्स्ट देखिबा निम्नलिखित सेट मानकु तालिका पद्धति लेख। देखो आमे तालिका पद्धति लिखिबा। आई कोन देछि देछि x such that x belongs to n
तामाने एक्सटा हूँ गोटे एन माने कौन ना सर गणन संख्या आपन कही एन माने गणन संख्या तामाने जदि एन गोटे गणन संख्या है तब देखिए ये जो उपादानटा माने एक्सटा एक ठारू बड़ आ 10 ठारू छोट तामाने एक ठारू बड़ 10 ठारू छोट कौन कौन अच्छी ना सर देख आई दे दूचे सर 2 अच्छी तार 3 4 5 6 7 8 आ 9 एति हम तामाने ये आम लिखी 2 3 4 5 6 7 8 9 जाके हम बुझिल ताले डबल आई देला जे 2n जो 2n सच दैट n बिलोंग्स टू n ओ n स्मॉलर देन इक्वल टू 4 तब देखो 2n n होची गोटे गणन संख्या तेणु n रे 2 लाखे गुणा हेची 2 गुणा हेची माने एटा जुग्म संख्या हबो बुझिला जब 2 गुणा हबो जुग्म संख्या 3 गुणा हले अजुग्म संख्या तेणु 2 गुणा हेची माने जुग्म संख्या हेजिवो जुग्म संख्या हला पुणी देछि कोन ना n ता 4 ठारू छोट एवं 4 सहित समान ता माने पहुंचो 2 आउ 4 हबो कारण हमर 2 रु स्टार्ट ओ 2n देछि 2n देछि माने n टा हम कोन संख्या देछि तेणु एठी हमर को जाय जिवो अच्छा 2 4 तापर 6 तार 8 जाके जिवो काहे ना एठी 4 पर्यंत n टा जाइछि बुझिला तेणु n ए n रे जदि 1 पकेबा 2 हबो 2 पकेले 2 दुणे 4 3 पकेले 3 दुणे 6 तार 4 पकेबा 4 दुणे 8 हे गला बुझिला तापरे ट्रिपल आई ଦେଇଛି n such that n ଏକ ଯୁଗ୍ମ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ଯୁଗ୍ମ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା କୋଉଟା କି ନା ସେ ଯୁଗ୍ମ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ହଉଛି କେବଳ 2 ତେଣୁ 2 ହବ କେବଳ ଯୁଗ୍ମ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ତାପରେ ଆଇଭି ଦେଲା x such that x ଏକ ଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ଆଉ x belongs to n ଓ x smaller than 10 ତାମାନେ x ଟା ଗୋଟେ ଗଣନ ସଂଖ୍ୟା ଏବଂ x ଟା ଦେଖ ଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କୋଉଟା x ହଉଛି ଗୋଟେ ଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ଏବଂ x belongs to n ତାମାନେ ये जो जुग्म संख्याटा सेटा गोटे गणन संख्या एवं एक्स टा 10 टा छोट ता माने 10 रु छोट जतिक जुग्म संख्या ता माने कोन हबो ना सर 2 4 6 8 हबो 2 4 6 आ 8 हबो बुझिला ती ओके तापर देखिबा v कोन दला x सच दैट x एक पूर्ण संख्या आ -5 स्मॉलर देन इक्वल टू x स्मॉलर देन 4 तब देखो पूर्ण संख्या माने सब जाक प्लस एवं सब जाक माइनस एवं जीरो बिंदु गठित देखिए -5 सहित समान एवं -5 ठारू कौन बड़ ता माने स्टार्ट कले जदि -5 स्टार्ट हो 5 सहित जदि समान देछि एठरे देखछो ना चिन्हटा को -5 -4 -3 -2 1 तब आसी 1 कोन तर 0 आसी ना 0 -1 रे देखो -1 तर 0 तर 1 2 तर 3 तापर आ 4 लिखिबोनी कहिना 4 पाखरे कोनोसी इक्वल टू चिन्ह नाही तेणु 4 ठारू सान देछि तेणु ए जगह हबो बुझिलो तापर vi देखो vi कोन लागे रे बिले सर vi हमकु देछि x सच दैट x एक सप्ताहर गोटे दिन सप्ताहर केते दिन ना 7 दिन तुम 7 दिन लिखि दियो कोन लिखिबो सोमवार मंगलवार तार बुधवार तापरे गुरुवार शुक्रवार तार लिखिबो शनिवार तापरे रविवार बुझिला एति गेला हमर 12 क्लियर ओके नेक्स्ट देखो नेक्स्ट कोन देछि सर नेक्स्ट हमु देला v डबल आई बुझिला v डबल आई कोन देला ना सर देखो लिखि दो एठी v डबल आई x सच दैट x एक गणन संख्या एवं 2 जो एक्स्ट्रा 2 ठारू बड़ एवं 3 ठारू सान देन देखो एक्स्ट्रा जो गोटे गणन संख्या 2 ठारू बड़ आ 3 ठारू सान कोनोसी गणन संख्या अछि कि 2 आ 3 भितर कोन अछि कि तो सर किछि नै तामेटा शून्य सेट हे जिवो बुझिलो तापरे देखा v ट्रिपल आई कोन दला ना सर देछि x सच दैट x इक्वल टू 2 टू द पावर n एवं n टा होछि गणन संख्या ओके n बिलोंग्स टू n ताने n टा गोटे गणन संख्या एवं 5 एक्स्ट्रा 5 ठारू बड़ एवं 5 सहित समान देखो एठारे यार अर्थ होला 5 ठारू बड़ एवं 5 सहित समान एवं 27 ठारू बड़ जो 27 ठारू सान एवं 27 सहित समान ता माने 2 टू द पावर n जदि 2 टू द पावर n देछि ता माने 2 रे 1 2 एमिति पकेबा किंतु से 5 टा 5 सहित समान कि 5 ठारू बड़ देछि ता माने देखो 2 2 2 रो स्क्वायर केते 4
ତେଣୁ 4 ହବନି। 2 ର କ୍ୟୁବ୍ କେତେ? 2 ଦୁଗୁଣେ 4 ଦୁଗୁଣେ 8। ଆରେ ଦେଖ ଲେଖିଦେଉଛି ସାଇଡ଼ରେ 2 ର ମୁଁ କ୍ୟୁବ୍ ପକେଇଲି। 2 କୁ ଆମେ 3 ଥର ଗୁଣିଲେ 8 ହବ। ମୁଁ 2 ଟୁ ଦି ପାୱାର 4 ପକେଇବି। 2 ଗୁଣ 2 ଗୁଣ 2 କେତେ ହେଇଯାଉଛି? 2 ଦୁଗୁଣେ 4 ଦୁଗୁଣେ 8 ଦୁଗୁଣେ କେତେ ହେଇଯିବ? 16 ହେଇଯିବ। ତାହେଲେ 2 ଟୁ ଦି ପାୱାର 5 ମାନଙ୍କର ପକେଇବି। ତାହେଲେ ଏଠାରେ ଦେଖ 2 କୁ ଆମେ ଯଦି 5 ଥର ଗୁଣୁଛେ କେତେ ହେଇଯାଉଛି? 2 ଦୁଗୁଣେ 4 ଦୁଗୁଣେ 8 ଦୁଗୁଣେ 16 ଦୁଗୁଣେ 32 ହେଇଯାଉଛି। ଆଉ 2 ଟୁ ଦି ପାୱାର 2 କଲେ 2 ଗୁଣ 2 ସମାନେ 4 ହେଉଛି। କିନ୍ତୁ ସେ ଆମକୁ ଦେଇଛି କ'ଣ? 5 ସହିତ ସମାନ କିମ୍ବା 5 ଠାରୁ ବଡ଼ ଆଉ 27 ସହିତ ସମାନ ବା 27 ଠାରୁ ଛୋଟ। ତାମାନେ ଇଏ ତ ଏଇଟା ହବନି, ଏ ଫାର୍ଷ୍ଟଟା ହବନି କି ଲାଷ୍ଟଟା ବି ହବନି। କାରଣ 27, 5 ଆଉ 27 ଏ ଭିତରେ କ'ଣ ଆଉଛନ୍ତି ନା 8 ଆଉ 16 ଆଉଛନ୍ତି। ଏଠି 8 ଆଉ 16 ହବ। ବୁଝିହେଲା ଏତିକି? ସମସ୍ତେ ବୁଝିଥିବ, କାହାର କିଛି ଆଉ ଡାଉଟ୍ ନଥିବ। ଓକେ, ତା ଦେଖିବାରେ ପିଲେ ଆମେ ଏଇଟା ଦେଖ 4 ନମ୍ବର ଦେଖିବା ହେଲା। 4 ନମ୍ବର କ'ଣ ଦେଇଛି ରେ ପିଲେ? ନା ସେ ଦେଇଛି ନିମ୍ନଲିଖିତ ସେଟ୍ ମାନଙ୍କୁ ସୂତ୍ର ପଦ୍ଧତିରେ ଲେଖ। ସୂତ୍ର ପଦ୍ଧତିରେ ଲେଖିବା ବହୁତ ଇଜି। ଦେଖ ପୁରା ଆରାମରେ ଲେଖ ହେଲା। କ'ଣ ଦେଇଛି? ନା ଦେଲା ଆମକୁ ଏଇଟା ଯେ 1 3 5 7 9 11। ଦେଖ ଆକୁ ତୁମେ ଦେଖୁ ଦେଖୁ କହିବ ଯେ ପିଲେ ସାର୍ ଏଇଟା ଯୋଉ ଦେଇଛି ଆମର ଏଇଟା କ'ଣ ଦେଇଛି? ଦେଖ ମୁଁ ତଳକୁ ଟିକେ ନେଇଯାଉଛି, ଉପରେ ଆମେ ଲେଖିବା ଏଠି। ତୁମେ ଯେ ସାର୍ ଏଇଟା ଯୋଉ ଦେଇଛି ଆମର ଏଟା କ'ଣ ଦେଲା? ନା ସାର୍ ଏଇଟା ଆମର ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାକୁ ବୁଝେଇଲା। ଯଦି ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାକୁ ବୁଝେଇଲା ତାହେଲେ କ'ଣ ଲେଖିବା? ନା ସାର୍ ଲେଖିବା x ସଜଦାଟ x। ଦେଖ x ଟା ହଉଛି ଏକ ଅଯୁଗ୍ମ ଗଣନ ସଂଖ୍ୟା ଏବଂ କୋଉ ଜାଣି ଦେଇଛି? ନା ସାର୍ 11 ଜାଣି ଦେଇଛି। ତା ମାନେ x ଟା କାଠରୁ ସାନ ହବ? ନା ସାର୍ x ଟା 12 ଠାରୁ ସାନ ହବ। କ୍ଲିୟର ହେଲା? ବୁଝିଲେ କି? ଏଠି 1 ରୁ 11 ଜାଣି ଦେଇଛି। ତା ମାନେ x ଟା ଆମର କୋଉଠି ସାନ ହବ? ସାର୍ ଦେଖ ଏଠି ଦେଖିଦଉଛି x ଟା ଆମର ସାନ ହବ କାଠାରୁ? ନା ସାର୍ 12 ଠାରୁ ସାନ ହବ। ବୁଝିଲା ଏତିକି? ଓକେ, ତାର ଡବଲ ଆଇ ଦେଖ। ଡବଲ ଆଇ କ'ଣ ଦେଇଛି? ନା ସାର୍ ଏ ଇ ଆଇ ଓ ୟୁ। ତାହେଲେ ଏ ଇ ଆଇ ଓ ୟୁ ଏଗୁଡିକ ଗୋଟେ ଗୋଟେ କ'ଣ? ସାର୍ ଏଗୁଡ଼ିକ ହେଉଛନ୍ତି ଇଂରାଜୀ ବର୍ଣ୍ଣମାଳାର ସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ। ଲେଖିବ ଏଠି x ସଜଦାଟ x ସଜଦାଟ x ଇଂରାଜୀ ବର୍ଣ୍ଣମାଳାର ଲେଖିବ। ସାର୍ ଇଂରାଜୀ ବର୍ଣ୍ଣମାଳାର ଗୋଟିଏ ସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ। ଓକେ, ସଇଲା। ବା ଖାଲି ସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ ଲେଖିଲେ ବି ହବ। ତାପରେ ଦେଖ ଟ୍ରିପଲ ଆଇଟା -2 -1 0 1 2 ଦେଇଛି। ତେଣୁ ଏଗୁଡ଼ିକ ହେଉଛନ୍ତି ଗୋଟେ ଗୋଟେ କ'ଣ? ନା ସାର୍ ଏଇ ସବୁ ଜାଗା ଯେହେତୁ ଦେଲା ଏ ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା তুমি ଜାଣିଦେଲ ଏବଂ ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା ଦେଇଛି ଏବଂ -2 ଏକ୍ସଟା -2 ସହିତ ସମାନ ଏବଂ -2 ଠାରୁ ଛୋଟ ଏବଂ 2 ସହିତ ସମାନ ଏବଂ 2 ଠାରୁ କ'ଣ? ଯୋଉ ଦେଖ -2 ଠାରୁ -2 ସହିତ ସାନ ଏବଂ -2 ଠାରୁ ବଡ଼ କୋଉଟା ଏକ୍ସଟା ଲେଖିଦେଉଛି ଦେଖ। x ଯେପରିକି x ଏକ ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା ଏବଂ ଏଠି x ଲେଖିଲ। x କାଠାରୁ ବଡ଼ ଆଉ ସମାନ? ନା ସାର୍ -2 ଠାରୁ ବଡ଼ ଏବଂ -2 ସହିତ ସମାନ ଏବଂ 2 ଠାରୁ କ'ଣ ହବ? ନା ସାନ ହବ ଏବଂ 2 ସହିତ ସମାନ ହବ। ବୁଝିହେଲା? ଏତିକି ଲେଖିବ। ତାପରେ ଆଇ ବି ଦେଖରେ ପିଲେ ଆଇ ବି କ'ଣ ଦେଲା ପିଲେ? ନା ସାର୍ 2 3 5 7 11 13। ତେଣୁ 2 3 5 7 11 13 ଯେହେତୁ ଦେଇଛି ତେଣୁ ଦେଖିଲ ଏଇଟା କାହାକୁ ବୁଝେଇବ? ନା ସାର୍ ଏଗୁଡ଼ିକ ଗୋଟେ ଗୋଟେ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟାକୁ ବୁଝେଇଲା। ତୁ ଲେଖିବ କ'ଣ? ନା ସାର୍ x ସଜଦାଟ x ଏକ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ଏବଂ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା କାହାଠାରୁ ଛୋଟ? ନା ସାର୍ 14 ଠାରୁ ଛୋଟ। ତାମାନେ x ମାନେ ସେଇ ଉପାଦାନଟା 14 ଠାରୁ ଛୋଟ। ଆରେ ବୁଝୁଛ ନା ନାଇଁ? x ମାନେ କ'ଣ? ସେଇ ଉପାଦାନ କଥା ଆମେ କହୁଛେ। ବୁଝିଲା? 14 ଠାରୁ ଛୋଟ ଅଛି। ତେଣୁ ଦେଖ 1 3 5 7 9 11 ଏଗୁଡ଼ିକ କାହାଠାରୁ ଛୋଟ ଅଛି? ସାର୍ 14 ଠାରୁ କ'ଣ କହୁଛି? 14 ଠାରୁ ଛୋଟ ଅଛି। କ୍ଲିୟର? କିଛି ଦରକାର ନାହିଁ, 14 କିଛି ଲେଖିବା ଦରକାର ନାହିଁ। ଆମେ କେତେ ଲେଖିବା? 2 3 5 7 11 13। ବୁଝିଲା?
ताले आमे एठे लिखि परिबा 14 गुणे लिखली मोटे 14 रो के छोट हो तो 11 जाके देछि ना मु आई बिटा ई करते बुझिला ना कोडा कहछ ठीक अछि त हां ठीक अछि देखो ठीक अछि x सजात x एक मौलिक संख्या x 14 ठारो छोट मन मन से कहि आई टेबल लक्ष्य करथि सेते हम कहली 11 जाके देछि कोन 14 कहले तो जाके 13 जाके देछि तेणु 14 ठारो छोट लिखिले बुझिला कि ओके तब देखिए हमें नेक्स्ट क्वेश्चन देख पिले ভিটা ଦେଖ ভি କଣ ଦେଇଛି ନା ସାର୍ 2 4 6 8 10 ଡଟ୍ ଡଟ୍ ତା ମାନେ ଆକୁ ଦେଖୁ ଦେଖୁ କହିଦେବ ଯେ କ'ଣ ନା ସାର୍ ଇଏ ହେଉଛି ଗୋଟେ ଗୋଟେ କ'ଣ ନା ସାର୍ ଗୋଟେ ଗୋଟେ ଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ଯଦି ଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ହେଇଯିବ ଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ପାଇଁ ତୁମେ 2n ନେଇପାରିବ ସଚ୍ ଦ୍ୟାଟ୍ x ଯୋଉ 2n ସଚ୍ ଦ୍ୟାଟ୍ n ନେଇପାରିବ ହେଲା 2n ସଚ୍ ଦ୍ୟାଟ୍ n ଏବଂ n ବିଲଙ୍ଗସ୍ ଟୁ n ଏତିକି ଲେଖିପାରିବ କ୍ଲିୟର ଆରେ ବୁଝୁଛ ନା 2n ଲେଖିବ 2 କୁ n ସହିତ ଗୁଣା ହେଇଛି ଏବଂ n ବିଲଙ୍ଗସ୍ ଟୁ n ଏମିତି ଲେଖିପାରିବ ବା ଯଦି x ଲେଖିବାକୁ ଚାହୁଁଛ ଲେଖିବ ସାର୍ 2x ସଚ୍ ଦ୍ୟାଟ୍ x ବିଲଙ୍ଗସ୍ ଟୁ n ଅର୍ଥାତ୍ ଏଇ ଯୋଉ x ଟା ଗୋଟେ ଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ଯୋଉ ଗଣନ ସଂଖ୍ୟା ଏବଂ 2x x ରେ ଆମେ 2 ଲାଖେ ଗୁଣିଛେ ଯଦି 2 ଲାଖେ ଗୁଣିବା ସେଗୁଡ଼ିକ କ'ଣ ହେଇଯିବ ନା ସାର୍ ଗୋଟେ ଗୋଟେ ଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ହେଇଯିବ ଆଉ 3 ରେ ଗୁଣିଲେ ଗୋଟେ ଗୋଟେ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ହେଇଯିବ ଦେଖ ଭି ଆଇଟା ଦେଖ ଭଲରେ ବୁଝିପାରିବ ଏଠାରେ ଦେଇଛି 3 6 9 10 ଯୋଉ 3 6 9 12 15 କ୍ଲିୟର ତାମାନେ ଏଠାରେ ଦେଖିପାରୁଛ କ'ଣ ନା ସାର୍ ଏଥିରେ ସବୁ 3 ଲାଖେ ଗୁଣା ହେଇଛି ଯଦି 3 ଲାଖେ ଗୁଣା ହେଇଛି ଦେଖିବା 3n ସଚ୍ ଦ୍ୟାଟ୍ n ବିଲଙ୍ଗସ୍ ଟୁ n କିନ୍ତୁ ଏଠାରେ ଗୋଟେ ଜିନିଷ କଣ୍ଡିସନ ତୁମ ରହିବ ଯେ କୋଉ ଯାଏଁ ଦେଇଛି ନା ସାର୍ 3 ଠାରୁ 15 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଇଛି ତାମାନେ n ଟା କାଠାରୁ ବଡ଼ ହବ ଦେଖ n ନେଇପାରିବ x ନେଇପାରିବ କ୍ଲିୟର ମୁଁ ଆଗ n ନେଇଦେଉଛି ତାପରେ x ନେଇକି କରିବା ନା x ନେଇଯିବା x ନେଇଯିବା ଭଲ ହବ ହେଲା କାରଣ ସବୁ ଜାଗା x ରେ ବୁଝେଇଲି ସେଥିପାଇଁ ଏଇଟା ବି x ରେ ବୁଝେଇ ଦଉଛି ତୁମେ ଦେଖ ଏଠି ଡାଇରେକ୍ଟ ଲେଖିବ କେତେ ଲେଖିବ ଦେଖ ନା n ଲେଖିଦେବି n ଲେଖିଦେଉଛି ହେଲା 3n ସଚ୍ ଦ୍ୟାଟ୍ n ଲେଖିଦେଲି ବୁଝିହେଲା ଆଉ ଲେଖିଥିଲେ ଏଠି କ'ଣ n ବିଲଙ୍ଗସ୍ ଟୁ n ତାପରେ କମା ଦେଇଦେବ କିମ୍ବା ଲେଖିଦେବ ଏବଂ ବା ଯାହା ମନ ଇଚ୍ଛା ଯାହା ଲେଖିପାରିବ ଓ ଲେଖିଲେ ବି ହବ ହେଲା ଯୋଉ n ଟା 5 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଇଛି ବୁଝିହେଲା 5 3 15 ଦେଖ 3n ମାନେ କ'ଣ 3 ରେ 1 ଗୁଣିବ 3 କେ 3 3 ରେ 2 ଗୁଣିଲେ 3 ଗୁଣେ 6 3 ରେ 3 ଗୁଣିଲେ 3 3 କି 9 3 ରେ 4 ଗୁଣିଲେ 3 12 3 ରେ 5 ଗୁଣିଲେ 5 3 15 ତା ମାନେ 5 ସହିତ ସମାନ ଏବଂ 5 ସହିତ ଛୋଟ କୋଉଟା n ଟା ଆକୁ ଯଦି x ନେଇ ଲେଖିଥାନ୍ତ n ଲେଖିଥାନ୍ତ 2x ସଚ୍ ଦ୍ୟାଟ୍ x ବିଲଙ୍ଗସ୍ ଟୁ କେତେ ନା ସାର୍ n ତାପରେ ଓ ବା ଏବଂ ଯାହା ଲେଖିପାରିବ ହେଲା ଓ x ସ୍ମଲ୍ ଦାନ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ 5 ଏତିକି ଲେଖିଥାନ୍ତ ବୁଝିଲ ଦେଖି ତାପରେ ଦେଖ ତା ଦେଖି ଆମେ ଭି ଡବଲ୍ ଆଇ ଦେଖ ଲେଖିଦେଉଛି ଭି ଡବଲ୍ ଆଇ କଲର୍ ଚେଞ୍ଜ କରିକି ଭି ଡବଲ୍ ଆଇ ବେଶୀ ବଡ଼ ହେଇଗଲା ଦେଖ ଭି ଡବଲ୍ ଆଇ ଦେଇଛି ଭି ଡବଲ୍ ଆଇ କ'ଣ ଦେଲା ନା ସାର୍ ଭି ଡବଲ୍ ଆଇ ଦେଇଛି 5 25 125 625 ତାମାନେ ଏଠାରେ ତୁମେ ଦେଖୁ ଦେଖୁ କହିଦେବ ଯେ ସାର୍ ଇଏ 5 ରେ 25 ଗୁଣା ହେଇଛି ପୁଣି ଆଉଥରେ 5 ଗୁଣା ହେଇଛି ପୁଣି ଆଉଥରେ 5 ଗୁଣା ହେଇଛି ତାମାନେ ଏଇଟା କ୍ୟୁ ମାନେ 2 ଟୁ ଦି ପାୱାର ହେଇକି ହେଇଛି ବୁଝିହେଲା ପାୱାର ହେଇକି ଏଟା ବଢି ବଢିକା ଯାଇଛି ଯଦି ପାୱାର ହେଇକି ବଢି ବଢିକା ଯାଇଛି ତାହେଲେ ଲେଖିବା x ସଚ୍ ଦ୍ୟାଟ୍ x ଏଇ ଯୋଉ x ଟା ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ କ'ଣ ହେଇଯିବ ସେଟା 5 ର ଘାତ n ହେଇଯିବ କାହିଁକି କାହିଁକିନା 5 ର ଘାତ n ଏବଂ ଯୋଉ ଏଇ ଉପରେ ଯୋଉ n ଟା ଲେଖିଲେ ହେଲା ସେଇ n ଟା ଗୋଟେ କ'ଣ ହେଇଯିବ ନା ସାର୍ ଗୋଟେ ଗଣନ ସଂଖ୍ୟା ଓ ଲେଖିବ କୋଉ ଯାଏଁ ଯାଇଛି ନା ସାର୍ 625 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଇଛି ଯଦି 625 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଇଛି 5 ରେ 1 ଗୁଣିଲେ କେତେ ନା 5 କେ 5 5 ରେ 2 ଗୁଣିଲେ 5 ର ସ୍କୋୟାର କେତେ 5 ପଞ୍ଚା 25 5 ର କ୍ୟୁବ୍ ହେଲା 5 ପଞ୍ଚା 25 ପଞ୍ଚା 125 5 ଟୁ ଦି ପାୱାର 4 ହେଲା କେତେ ନା ସାର୍ 625 ତାହେଲେ 5 ର ଘାତ 4 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଇଛି ଯଦି 4 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଇଛି ତାହେଲେ ଲେଖିବ ଏଠି n ସ୍ମଲ୍ ଦାନ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ 4 ଏତିକି ଲେଖିବ ବୁଝିହେଲା ଓକେ ସଇଲା ତାପରେ ଭି ଆଇ ଡବଲ୍ ଆଇ ସଇଲା ତାପରେ ଭି ଟ୍ରିପଲ୍ ଆଇ ଦେଖ ଭି ଟ୍ରିପଲ୍ ଆଇଟା ବହୁତ ଇଜି ଅଛି କିଛି କଥା ନାହିଁ ଏ ବି ସି ରୁ ଜେଡ୍ ଯାଏଁ ଦେଇଛି ତୁମେ ଲେଖିବ x ସଚ୍ ଦ୍ୟାଟ୍ x ଏକ କ'ଣ
सर एक इंग्राजी वर्णमालार अक्षर बुझेगा कौन लिख सर लिखुनि कौन लिख इंग्राजी वर्णमालार इंग्राजी वर्णमालार अक्षर अक्षर सैला तापर आईएक्स टा देख आईएक्स कौन देजी ना सर आईएक्स देला 2 4 6 8 10 32 एमती असंख्य चलती ताମାନେ लिखिब एठी कौन तुम देखी देखिया तुम कहीदेव सार 2 ର ଘାତ 2 2 ର ଘାତ କେତେ 2 देख 2 4 8 16 32 ଦେଇଛି ଆଉ ଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ଲେଖିଦେବନି ବେ ଦେଖିବ x such that x equal to 2 ର ଘାତ n ଏଇନା 2 ରେ 2 ଗୁଣା 2 के 2 ତାର 2 ଦୁଗୁଣେ 4 2 ର କ୍ୟୁବ ହେଲା 8 2 ର फोर्थ ହେଲା 16 2 टू द पावर 5 होची 32 आ देख 2 ର ଘାତ 1 केते 2 2 ର ଘାତ 2 ହେଲା 4 2 ର ଘାତ 3 ହେଲା तो जो 8 2 ର ଘାତ 4 ହେଲା 16 2 ର ଘାତ 5 ହେଲା 32 ଏମିତି ହେଇକି ଅସଂଖ୍ୟ ଚାଲିଛି ବୁଝିଲା ଯଦି ଅସଂଖ୍ୟ ଚାଲିଲା ତାମାନେ ଲେଖିବା ଏଠି କ'ଣ ଆମେ ନା ସାର୍ n belongs to n ଆଉ କିଛି ଲେଖିବା ଦରକାର ନାହିଁ କାରଣ ଲିମିଟେସନ ନାହିଁ ଯଦି ଲିମିଟେସନ ଥାନ୍ତା ଲିମିଟେସନ ଟାକୁ ଏଠାରେ ଲେଖିଥାନ୍ତେ କିନ୍ତୁ ଏଠାରେ କିଛି ଲିମିଟେସନ ନାହିଁ ବୁଝିଲ ओके ଏଇଆ ସମସ୍ତେ ପିଲା ବହୁତ ଭଲ ଭଲ ଭାବରେ ବୁଝିପାରୁଥିବ ଦେଖିବା ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ 5 ନମ୍ବର କ'ଣ ଦେଇଛି ଦେଖ 5 ନମ୍ବର ହେଲା ନିମ୍ନଲିଖିତ शब्द मानकर व्यवहृत अक्षर मानकर सेट लेख देख एगुड़ा सेट लिखा आपको जब सेट लिखा कौन हो देख ए प्रति वार्ड आउ रिपीट करवानी है एम ए तापर टी तार एच तार ई लिखिली तापर आउ एम ए टी लिखा किसी दरकार नहीं तार आई सी तार एस टी लिख है एम ए टी एच ई आई सी एस सैला तापर आरिथमेटिक रे कौन हो ए आसो आर आसला आई आसला टी आसला एच आसला एम आसला तर ई तो लिखिने ई आसो आरिथमे टी की टी आई सी तर टी टी लिखाई आई लिखाई सी सी लिखाई सी लिखि दियो सैला ये गोटे होगा सेट तर आपको लिखा प्रोग्राम पी आसो आर आसो ओ आसो प्रो तर ग्राम जी तर आर आसोनी ए आसो तर एम आसो तर ई आसो बुझिला प्रोग्राम होगा ये गोटे सेट तापर कमिटी सी आसो ओ आसो एम डबल अच्छी गोटे थर आनिबा आई गोटे थर आनिबा टी गोटे थर ई गोटे थर बुझिला कमिटी होगा पूरा आराम रे ये समस्त बुझिपार ओके ता देखिया थर आमे नेक्स्ट क्वेश्चन 6 नंबर देखिबा बुझिला तो गोटे काम करिया नहले आमे नेक्स्ट वीडियो रे हला या पार्ट 2 वीडियो रे मु 6 नंबर ठार तुमको पढ़ाई देबी 6 नंबर ठार आमे पार्ट 2 वीडियो डिस्कशन करिबा एवं मु तुम पई प्लेलिस्ट कर देछि प्लेलिस्ट भितर तुमे तुम अष्टम श्रेणी मैथ रो सबु सब्जेक्ट नहीं माने सबु जो चैप्टर गुडा रहला बुझिला सबु चैप्टर रो स्पेशली मैथमेटिक्स रहला मैथ रो सबु चैप्टर रो क्वेश्चन आंसर वीडियो क्लास तुमको ये प्लेलिस्ट भीतर मिल जाव तार लिंक मो डिस्क्रिप्शन बॉक्स से देछि क्लियर ताले आउट जिनस टेलीग्राम रो लिंक मध्य मो डिस्क्रिप्शन बॉक्स में देछि सेठरा मध्य जाकी तुमे जॉइन हे पारि बुझिला मैथ्स बाय विश्वनाथ ताले पिला माने नेक्स्ट वीडियो क्लास रे हम 6 नंबर डिस्कशन करिवे ताले ए वीडियो को एंड कर दोछि पुणी नेक्स्ट वीडियो क्लास रे नेक्स्ट क्वेश्चन आंसर को डिस्कशन करिवा रहुछि धन्यवाद।